तुम्हें मैं क्या दूं? क्या? केहू केहू कर रहे दो बाबा रहो बैठ रहो भोजन कहाँ बा? वरदान मांगो मैं तुम्हें क्या दूं? हाँ कहली कि बाबा हम लड़की हैं हमार बाबूजी लड़का बना के आ लड़की से हमार बियाह करा दिल हमारे के लड़का बना दो। कहले कि उतना शक्ति हमरा लगे नहीं थे ना बाकी हमरा लगे उ शक्ति बा जे हम तहार रूपावा अपने ले ले आपो रूप तहरा के दे के मर्द बना सकता नहीं बाकी थोड़ा दिन खातिर तो हमरा के फिर लौटावे के पड़ी। खाली के हाय बाबा खाली ससुररिया में जाई अपन चेहरा दिखाई कि देखो हम मर्द है कि ना जा फिर ले भैया हमारे संतोष राय जी हसनपुर सूरत के सज्जन से 200 रुपया पुरस्कार बार बार पौलगी आशीर्वाद के पत्र की धोती कुर्ता सटवा पहिर भइल बेटवा चलो हो में धोती कुर्ता सटवा पहिर भइल बेटवा अरे लेके चॉकलेट चभुली अब मिले वाला टेटवा बोतल बड़ा निकला का ताटे तो हर सूरतिया जा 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 बाकी मिले वाला डेट बता के जा। कह लीजिए बाबा हम मर्द बन गई नी ससुररिया में जाई खाली अपन रूपवा दिखाई आ लौट के वही घर चली जा। ससुरारी में गईले आ लगले बोली बोले अरे ससुराल वालों कौन मुझे मौगा कहता था? कौन है? आओ मुझे पहचानो मैं कौन हूँ। एगो डॉन फिल्म में डायलॉग रहे हाँ जी एक नहीं बोलत जान के शरीफ आदमी संग हमको डायलॉग ना बोली जाए। अरे डॉन मैं हूँ डॉन नहीं रहे मैं हूँ डॉन। ससुरारी में जाके आ जब रूप देखौले मरद के तो राजा हिरण वर्मा कहले कि सुनो सर चिन्ह से जे मर्द हो कि मेहरारू हो तो कैसे चिन्ह कैसे? तो नगर से सुंदर सुंदर बेश्या बोलावल जा आ सुंदर सजा दिहल जा। एगो गोर रहे एगो करिया होके के चाहिए लीला रोच रहे जन्नी बुला के उनका संग रात भर सुतावल गई। गोरकी तो तनी मन में हट गई बाकी समरकी रात भर उनका संग चॉकलेट चभल। राजा हिर वर्मा पूछले कि सुन सुन हेने आ हेने आ बताओ तो बोलो रात भर संग सुतले बताओ तो कतौत रहल निमन रहल मेहरारू हो कि मरद हो गंभीर रहल है तो समर के कले जी राजा जी केहू झूठो बोल ले बा। हाँ जी केहू नहीं भर एक बीता के ओकर व्यवस्था रहल आ रात भर में चैन ना लेबे दलस 15-20 हाला जाए कसत घेवड़ा बिगवा दला जन्नी हे पहचान जब भई आ तब पहुंचले हाँ अस्तुरा करण कि बहुत दिन राज भोगल